राम राम बे सारे कुणबे ने, माँ बेटा व्लॉग में आप सबका स्वागत है। उम्मीद करां हां सब ठीक ठाक होगे। हम भी बे माँ बेटा ठीक ठाक हाँ। रवि ने स्कूल में तैयार नहीं करया है क्योंकि बस 7:15 का टाइम होया है और व्लॉग की स्टार्टिंग कर ली मैंने सुबेरे सुबेरे। तो रवि बाथरूम में जा रहा है, इतना वो फ्रेश होगा फिर उसने नुहाऊंगी। और जी तो खैर कम करा है क्योंकि आज गांव में इतना बड़ा नुकसान हो गया, जी नहीं कर रहा, जी बहुत दुखी हो रहा है। पर फिर भी करूँ ना करूँ कोई फर्क नहीं पड़ता इन चीज़ां का, तो ये तो करनी है अपने। के कहूँ, बस कुछ नहीं कहती। बाकी मेरे भी उल्टे बड़ी आले लाग रहे हैं, सही कुछ नहीं हो रहा। सांझ के भी वीडियो तो खैर मैंने सांझ के भी बना ली थी, पर उसका भी आराम नहीं होया म्हारे सिंटे का। पेट फूल्या पड़ा, कती नू पाटण हो रहा। देखो, तुमने एक बार दिखाई दूँ मैं, रवि आओ इतना। ए, मैंने आज भीतर नवा दूँ बेटा? हाँ। ए, इसका देखो क्यूकर पेट हो रहा, बुच्चा बैठा है। देख मड़ा भी जद दबता हो तो पेट कितना दर्द हो रहा है। डॉक्टर बुलाया है, फेर आओगा, बाहर तो आवा, गांव में कोन्या डॉक्टर। कसूता काम हो रहा है मेरी आप, इसी तिसी हो रही है जमा। सब क्या है तो जी भर लिया, इसा हो रहा जणू भाज जाड़े तो मर जाएगी तो जाके। क्या है, जी नहीं करता। को भाई, मैं जूने में ना मेंढक बन गया। यो इस नीचे पड़ा रह गया। बेरा ना कुकर। आंधी में पड़ा कुकर के चुट्टी पर नहीं टांग दिया करूँ मैं। तो यो तो मैंने ये देखा, इसके मैं रुक गया हूँ तो कित लकड़ी, यो बड़या कित का है रे? इसमें जगह तो ना होती भाई, यो बड़या कित का है? यो आड़े तो काटना पड़ेगा। यो तो इसका मैं कती इसका मैं था यो। पर यो गया कुकर नहीं समझ में आती। हाँ, वही तो, यो बढ़िया इसने न्यू हलाए जाके इस फोन ने सारी तेरी मौसी नु कहा, हम भी गल गल न्यू हलण लाग जावा। हाँ। चल नुआऊंगी, आज स्कूल में लेट होगा। ओए, फुड़वा दिया? क्या फुड़वा दिया? सर। उन्हें कित फुड़वाया है? न्यू ना। हैं? अपनी तला लग कर दे चा। ले भाई, अपने भी आ गए हैं गेहूं लकड़ काज खान के, जो अपना ठेका में घलेंगे। गेहूं बहुत सुथरे लकड़ रहे हैं, कत्ती बरसाए पीस लिए इसे हैं, थ्रेसर के हैं ये। आम मशीन तो बहुत कम कढ़वाया करा, इब्बा का मशीन लाग गई हमारा तो। पर खान के हैं जमा जोर के गेहूं हैं, देखे इस तरह मोटे मोटे, बल्कि ना पाछला साल मरया दाना, देखे इस तरह गेहूं लकड़ रहे। मारा तो आज आए हैं खान के गेहूं। पर ना सुथरे लकड़ रहे हैं कती। बरड़ बारड़ कोन्या एक भी। हैं? 1.5 किल्ला के हैं, लकड़े थोड़े ना। डांगरा ना खा लिया था, 1 किल्ला कती जमा मिला रखा था। हाँ, फिर बढ़िया लकड़ रहे हैं, कहूँ। जब ट्रैली को लकड़ा बहुत बढ़िया बताओ हैं। मारे भी बहुत दे थे, और का तो बेरा कोने, वो तो गए मंडी में। पर ये कहूँ जो घर आए हैं, घणे सुथरे गेहूं, पाछले साल कती मरया दाना था, इब का तो बहुत सुथरा दाना लिकड़ रहा, कती मोटा और कती बढ़िया गेहूं है। पाछले साल तो माटी बहुत घणी आ रही थी, आ क्यों कटता बखत पर राम बरस्या था कती पाछले साल। हाँ, अर इब का तो इसे है बरसाए र पीस दिए। यो ठेका न्यू कह है विक्की ना, उस ठेके में छोटा है तो 70-75 मण का लवा बतावा है। खुले गेर देंगे, घरा बेच देगा को है। देख लें के करेंगे, बाकी चलो गेहूं आ गए, या टेंशन घणी थी। ये कंपाइन आले जावेंगे रोहतक मंडी में। इनमें लेकिन इतनी शकल सुथरी कोन्या कंपाइन आल्यां में, उनकी घणी सुथरी है। लो भाई, मैं जाऊँ आज रवि के स्कूल में फीस भरण, बाकी जी तो करदा नहीं जाण का। मन्ने भी धोली जूतियां का जमा वो बना दिया बहम पहरण का, पर वे जाणा जरूरी है क्योंकि आज 30 तारीख हो ली और पूरे साल की फीस मैं एक बार में जमा कराया करूँ वे बाणो, तो जरूरी है जाणा आज मेरा स्कूल में। रवि तो लेकिन मेरी बाट देखता होगा, बताई तो कोन्या कर मन्ने, बाट तो के देखेगा मेरी, मन्ने क्यों सागा बता रखी है। एक स्लिप तो रहगी, बस स्लिप और ले आऊँ तो वे भर आऊँ। जी नहीं करता कत्ती, कत्ती जी उतर रहा स्कूल में, जी ना करता पर जाणा पड़ेगा। तो वे मिलांगे, अगर स्कूल में क्लिप बनी तो ठीक है, नहीं तो फिर आके बात करांगे। आज थोड़ी ही दूर जाणा है, हेलमेट लेके जाऊँ हूँ। अरे जी कत्ती राजी नहीं है वे, गाम में इसा नाश हो रहा है कत्ती। मतलब पालो पोसो, न्यू कह दे हैं तेरा बेटा हो जाएगा। इतना भुंडा नाश हो रहा है वे, दाग भी नहीं आ लिया साची बूझे तो गाम में कत्ती। मेरे ख्याल में सारे गाम का कलेह होगा, इसे इसे बाळकां का होया भी करे। छोटा सा था जब तक उनका बाप, मतलब उनका पापा गुजर गया था भाई। माँ ने पाले बड़े दुखां तै पाले, बिना बाप तो बाळक दुखां ए तै पले हैं बेबे। हो गए थे गाभरू, जमा जवान बाळक न्यू जा है जब। आज मेरे हाथ पा कांपे हैं, सच में मेरे हाथ पा कांपे हैं, पर जरूरी है जाणा। इसा कोई है नहीं जिसने न्यू कह दूँ चाल स्कूटी चला ले, चाल, जाणा पड़ेगा रे एकली ने, जरूरी है। नहीं तो आज सच में कत्ती टाल कर दूँ, जमा नहीं जाण ने जी करता। और अप्रैल में फीस भराणी जरूरी है, फिर उसके बाद में वे थोड़ा बहुत वो डिस्काउंट मिलेगा, वो नहीं मिलेगा ना, तो मैं टाल भी कर देंदी। और साची बूझो ना, आज पाँचवा छठा दिन लिकड़या है, मन्ने जानती जानती ना जाऊँगी, जाऊँगी। भगवान कती आगे तै आगे राह घेरे जा है। और आज देख लो, आज कती आसंग नहीं, हाथ पा कांपे हैं, आज फिर भी जाणा जरूरी है। और कती जी नहीं करता बस, लाले इतना नाश होए पाछे अपनी चीज भी फिर दूसरा न्यू देखां हाँ, वो इसा हो जाए जणू तो भगवान तू के है, पालो पोसो और फिर दुख देखो बैठ के न, कितने दुखां तै पाले उसकी माँ ने अपने बाळक। अर आज रहगी नू की नू ही ढाळ का बेटा पाल पोस के न, राम ने तो मिनट लाई, नू कह दे हैं बहाना, भाई इसने तो बहाना तो बना दिया। वा माँ के करेगी जो पाछे रहगी, हैं? इसने तो बहाना बना दिया, माड़ी ही वार लाई बहाना बनाती आन। तो वे आज तो मन्ने भी हेलमेट ठा लिया, डर तो लाग्गे ए है। अर मैं भी के बेरा, मन्ने पूरी बात का तो बेरा नहीं, बाकी होया है एक्सीडेंट, क्यूकर होया है के नहीं, किसे तै ना तो बूझी अर ना वो कोई बता के गई थी सुबेरे के वे, क्योंकि उसका भाई म्हारा दूध घाल्या करे, तड़के वो दूध घालण ना आया। मैं खा जाएगा, एक आधी बवार भी हो जाया करे। फिर एक ताई बता के गई कि आज दूध घालण वो आवे कोन्या, कदे बाट देखती हो, न्यू न्यू बात बणगी। मैं कहा, ओहो, कती नाश हो गया, बात के बणगी, या तो घणा कसूता नाश कर दिया वे राम ने। तो वे चलो, के कर सकां हाँ, कुछ नहीं बने। मरा तो वा माँ भी कोन्या कि उस मरा तो बेटे तो पहला ए जा ले, यो दुख दिखावे ना ए, दुख दिखाण ना छोड़ दी वा इब। तो बेबे बस के कहूँ, कुछ नहीं कह सकते। बाकी दुख बहुत हो रहा है, दुख तो इतना हो रहा है कि देखो, उड़ै क्लिप बनेगी तो ठीक है, नहीं तो ना सी साई सब लोग की। लो वे, आ गया रवि का स्कूल, पहुंच गई हूँ मैं। तो मैं थोड़ा तो ना दिया। स्टाफ भी ना बैठे आज, ताड़ा कड़ा बढ़ रही है। इसा दिमाग हो रहा है, हेलमेट आड़े छोड़ दिया, कड़े दिमाग चल रहा है। कत्ती सेंटर में दिमाग नहीं। ये जाएंगे एक बार पूजा धोरै, कैंटीन का सामान ठाणा उड़े तै। ले, पूजा मेरा बीपी चेक करे। इस मशीन तै आया तो कर स्वाद हा। के स्वाद हा? या आवाज ही भरेगी या। दर्द होगा। थोड़ी और ऊपर करे। दर्द होगा सीमा। हाँ। खाज ही माच्या करे। हाँ, मन्ने तो स्वाद सा ये आया। बेबी, तेरे स्वाद का काम है। बस। ये ले स्वाद। स्वाद तो के लेना है, देखां के होगा। न्यू बेरा भी कितने को घट्या कर, कितने बध्या है। फिर तो डॉक्टर हो रही है पूरी। तन्ने स्वाद तो ना आया कि हो गया बैटरी में। 40 में। ये 40। या भी कैंटीन में तै मंगा रही के? जब अपनी दोस्ती ना हुई थी, सिर में दर्द इतना हो गया था कि 4-5 महीने लगातार से सिर की नस की ब्लॉकेज आ गई। जब तो मैं सत्संग में बड़ गई, फिर मैं थोड़ा दिमाग वो रहा ना। देखा? ये देखे क्या? तो फिर रुक जाएगा। सै, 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 जान भाग रहा है। नीचे न उतरा ही, तो जानी है। मन्ने इसा लागे बढ़िया पाएगा थोड़ा। बढ़िया है करा। कति कसूता चक्कर बंध रहा है। 112 सही है। नॉर्मल। धड़कन बध रही थी। धड़कन तो मेरी बध जाया कर, किसे के हो जाए, रोड पर जाएंगी ना, बध रही है। जब और घणी बध जाएगी। बेरा के दिमाग की टेंशन सै। यो सारा टेंशन तो हो बेरा मन्ने। के बीपी बन रहा है, के नहीं। मैडम न्यू बोली, तन्ने चाय प्या द्यां तो तेरा पहला ही आई बता। मखा रहण दे, मैं पीती है ना। मखा आड़े एक सहेली मेरी, मखा मैं तो उसके जाऊँ। वो तो कह थी लौट जा, मखा ना। बस अभी तक ना पहले। ए माँ, के लाई सै? कैंटीन में तै सामान मंगाया था बेटा। पूजा तै? हैं? मौसी तै? हाँ, तेरी फीस नहीं भरण गई मैं। जब ये बात आती ले आई, तो पता मैंने बाहर होगी, मैं फीस भर के उनका चली गई। फिर मेरा जाए। मानवी यार क्या करे? मानवी यार क्या करा? हाँ, मानवी यार क्या। देखो भाई, किन्ने बिस्कुट, नमकीन, एक और बिस्कुट और ऑल आउट, भुजिया, मेरी फेवरेट भुजिया है वहाँ, आलू वाली, साबुन, साबुन, दो डब्बी काल्स की जूते की, और या क्रीम जो मुंह पर लाया करे। क्रीम ना, कलर। हाँ, कलर। और ये दो नीर की बोतल, और ये दो, एक और है। मशीन भी ले दी, दवाई, दवाई लेनी। मशीन के माँ? ये बाल घालना है। देखो। यो सरफ, हत्थे धोण का, दो लीर की, और ये हमारा बाथरूम साफ करने का। देखो भाई, कितने पीसे खर्च कर दी मेरे मौसी ने। 4 किलो की गैल। 1 किलो फ्री सरफ, 5 किलो सरफ है यो। 5 किलो भाई। माँ, बंद कर दो। नहीं, साबुन का खोलिया। नहीं, नहीं। ए माँ, बंद कर दो। बंद है। सामान के है? फोन, फोन बंद कर दूं के? वीडियो बंद। ये देखो बे, कितने भूंडी शक्ल के आलू हो रहे हैं कतिए। थैली भी देख किसी हो रही आलूआं के उससे। धो के धर दूँ। नमकीन चावल बनावांगे आज तो, कई दिन हो गए बनाए। रात सिर में दर्द हो रहा घणा कसूता। अर इब सिमटेगी, जा रहा रवि दवाई लेण। मीठा सोडा को है, डॉक्टर मीठा सोडा प्या दे उसने। तो एक बार इन्ना धो के पहला मखा एक बार रवि आओ इतने ना आलूआं न धो लूँ। ये थोड़े सूख लेंगे ना, फिर धर दूंगी। ले, मैं इतना जोत ला दूं एक बार। माता रानी, के कहूँ मैं, कित जागा? मने के मंगाया था? मीठा सोडा। मीठा ठंडा क्यों कहा था फिर? मीठा सोडा। घर तै बाहर नहीं जागा, कती नहीं जागा, मैं नाटगी। कती मतलब ना, बात सुन जा पहला तो, जब मरी है, काट लेन दवाई दुआ के जाइए तो फिर। नाल देवानी। रोगा, बताऊं के? ये देखो भाई, म्हारा कटड़ा फिर तै भी बीमार हो गया और मेरी मम्मी मिला के दवाई देवे, मैं लेकर आया था मीठा ठंडा। देखो या नाली मेरा पापा पोन लाया था छोटी, फिर मेरी मम्मी इस टाइप प्यान लग गई है। फिर एक दवाई पिया दी मेरी मम्मी ने, और एक और है, एक और पिया हुई। यो घुळ्या तो कोना सोडा, जम गया। क्या हो गया चिंटू मिंटू? चिंटू का तो बेचारे का एक नाल और पी ले, दस्तक चली जाएगी, आराम से पी ले तू, पी जा, पी जा, पी जा। देखो भाई, मेरी मम्मी सारे दिन दुखी होती रहे। एक नाल तन्ने और प्या दूं। हाँ, पागल है के मैं? पागल है के? पी ले बेटा, एक नाल। ले, माँ पकड़े। ना, मैं न्यू पूछूं, एक नाल प्या दूं तन्ने? उतरियो। अरे, हाँ? एक नाल तन्ने और प्या दूं? हाँ, माँ। पी लेना। ना, माँ, रहने दे। एक तो दस्तक गई रोहित। हाँ? दस्तक गई सिमटे का। मन्ने तो प्याया भी सही था, जीभ दाब कर। ले, इसने उड़ै बांध दूं कच्चे में। हाँ। आ जा उरे ना, तू उड़ै बैठ। चल चिंटू मिंटू। देख लो बे, बाणो, या जुनसी बाण न्यू कहना, भैंस बांध ले, टाइम पास हो जाएगा। ले। देख लो टाइम पास। क्यों रवि? हाँ। रवि है हमारा, ठीक से आ गया। और के? इतनी दुखी होई रही है मेरी माँ, बता दे इन्हें। हम देखो भाई, मेरी मम्मी कितनी दुखी रही रहे। ये तो बोल के बता दिया करे। ये देखो भाई, मेरी मम्मी कितनी दुखी रहे। थम भी चैनल ना लाइक और चैनल ना सब्सक्राइब भी कर ले करो, लाइव में आना तो। काम हो जावे, बहुत काम हो जावे, बहुत घणे काम हो जावे। फिर मेरी मम्मी चलेगी भीतर, और फिर रसोई में करेगी वो। ले माँ। आज नमकीन चावल बना दूं? हाँ। हैं? पर येलो बनाइए माँ। येलो है तो व्हाइट ना बनाऊं। माँ, कर दूं बंद? मन्ने बेरा तन्ने परसों खाए कोना थे। बंद कर दूं? तू नमकीन ना खाओ, येलो। बंद कर दूं? कर दे। तो आज के ब्लॉग में इतना है बेबे, राम राम सारे कुणबे में। आज तो दिमाग इतना खराब हो रहा है कती, बस के बताऊं। उड़ै स्कूल में जाकर भी बेरा के बोली मैं, तू सेकंड क्लास में हो रहा है ना, मैंने बोली रवि फर्स्ट क्लास में है। वो तो चलो मैडम जाणै थी खाया उसकी मम्मी रवि, वो तो सेकंड में है। इतना दिमाग पजल हो रहा है। तो भाई राम राम सारे कुणबे में।